दिक्खने आह्लें गी ते सुनने आह्लें गी राम राम। में साहिल अखनूरिया अज्ज फिर तुं'दे सामनै पेश होएआ अपनी इक डोगरी हास्य कविता लेइयै। मेरी कविता जरूर दिक्खेओ, लाइक बी करेओ, शेयर बी करेओ ते कमैंट बी करेओ। और मेरा यूट्यूब चैनल साहिल अखनूरिया सब्सक्राइब बी करो। यारो लाड़ी ने कीता बड़ा तंग, यारो लाड़ी ने कीता बड़ा तंग, आखा दी बार-बार इत्थै निं खंघ, आखा दी बार-बार इत्थै निं खंघ। दस्सो हून में केह्ड़े पास्सै जां, पूरा दिन फुलके पकां, थोह्ड़ा बी टैम नेईं कड्ढी पां, जित्थै जाइयै ढंगै दा रोई पां। भांडे मांजी-मांजी मेरा काला होई गेआ रंग, यारो लाड़ी ने कीता बड़ा तंग, यारो लाड़ी ने कीता बड़ा तंग, आखा दी बार-बार इत्थै निं खंघ। लाड़ी कैसी तुप्पी माड़ी, लाड़ी कैसी तुप्पी माड़ी, जेह्ड़ी लैंदी रौंह्दी पूरा दिन सैल्फियां आड़ी, घरै आह्लें जेई सिरै पर चाढ़ी, घरै आह्लें जेई सिरै पर चाढ़ी। मेरी कम्म करी करी पूरी सारी दाढ़ी, मेरी कम्म करी करी पूरी सारी दाढ़ी। निक्की निक्की गल्ला लड़ियै मेरे कन्नै करदी चंगा जंग, यारो लाड़ी ने कीता बड़ा तंग, यारो लाड़ी ने कीता बड़ा तंग, आखा दी बार-बार इत्थै निं खंघ, आखा दी बार-बार इत्थै निं।